దేవి శరన్నవరాత్రి ఉత్సవ భాగంగా కమాన్పూర్ గుండారం గ్రామాల్లో ఛత్రపతి యువసేన భవానీ యూత్ ఆధ్వర్యంలో దుర్గామాతవ రాత్రి ఉత్సవాలను ఘనంగా నిర్వహిస్తున్నారు. శనివారం రాత్రి దుర్గామాత బోనాలను నిర్వహించగా ఆదివారం కుంకుమ పూజలు నిర్వహించి అన్నదాన కార్యక్రమాలు ఏర్పాటు చేశారు. కార్యక్రమంలో భవానీ మాలధారణ స్వాములతో పాటు భక్తులు పాల్గొన్నారు. ह्रीं क्लीं पुष्पलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पशुप्रदाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पुष्टिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं पद्मालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भूतलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं प्रजापदाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं प्राणलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं प्रभालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं प्रजालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं बलपदाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं बुद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं बुद्धिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भरतलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं बहुप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भाग्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भोगलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भुजलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भक्तिप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भावलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भीमालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं भूषणप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रूपलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं राज्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं राधलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं रमप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वीरलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाद्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं विद्यालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वरलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वर्षलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वनलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वधुप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वश्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाक्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वैभवप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं शौर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं शान्तिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं शक्तिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं शुभलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं शुप्रलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं गजलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं शोभनप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं स्थिरलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सिद्धिलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सत्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सुधाप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सैन्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सामलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सस्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सुतप्रदायै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं साम